थोडसक मला विको दे। हा, थोडसे विको दे रे बे। हा, तो कतीतरी जीवनेर माई मनक्या कलेक्टर बी बणगो, हा, हा। आमदार बी बणगो, खासदार बी बणगो, पंतप्रधान बी बणगो, तो कतीतरी याडी बापेर ओर माई हा, हा। हात छ। वा रे वा। हा। मनक्या कवडाई मोटो बणगो, हा। तरी धरती पर या पहिलो पग मेलेन कारण याडी आणि बाप छ। बाप छ। आपण भलाई आता एर बाद वेगे व्या कलेक्टर, हा। वेगे व्या मोठे आमदार। हा। पण कतीतरी याडी बापेर एक प्रकारे जन्म देन कारण छ, करतानी तम हम आवडी मोठी, हा, वात कररेचा, आवडा मोठो जीवन, हा। जगरेचा। चालू विषय पर या संतोष चव्हाण 21 रुपया, भारत चव्हाण 21 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। करतानी केर छ की जीवनेन कारणीभूत याडी आणि बाप छ, पच काय एक प्रकारे संधी गमावा, कतीतरी ओर सेवा करेर प्रयत्न करा करतानी। हा, याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। वा, वा। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। तारे चरणेरी देव, तारे चरणेरी देव, लोक मांग भीख। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। हा, नव महिना नव दन पेटेमा वगाई, जलमेन लान मन दुनिया वताई। या, बोल शाबास। हा, तोन मन ऊ कराई, सो तारेगी भूख। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। वा। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। बोल चाल शाबास। पेटे प लेन याडी रातभर जागी, हा। सोयेन कीदी जना रात पुरी वेगी। बोल चाल। तोन मन सुख दिनी ऊ, तोन मन सुख दिनी ऊ, सोता भोगी दुःख। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। या तार पगे माई स्वर्गेरो सुख छ। स्वर्गेरो सुख छ। पण जाण्या तो छ। स्वतः भूक रेताणी अवलादेन पेट भरन खरायवाळ ऊ याडी छ। याडी छ। रीस आवगी तो छोरान दी चापट मार देवाळी, पण छोरा जर आखी माईती आसू काढ लिदो, तो छोरान कन लेताणी गळेन लगायवाळ आणि स्वतःर बी आखी माईती आसू काढेवाळ याडी। याडी छ। भगवंतेपेक्षा बी मोटो दर्जा जर केरी तरी बी याडी बापे। अरे वो बाप पगेर माई काटा भिंजू करत तरी अवलादेन खांदे पर या लेन हिंडच ऊ बाप छ भिया। ये जीवनेर माई याडी आणि बाप येनेती मोठे दैवत दुसरे कोई छेनी। करतानी हमार रवि भाऊर आग्रह असतो, आई माझी मायेचा सागर बोलो करतानी। खरोखर याडी मायारो सागर छ की जेर पगे सारू, जेर सेवा सारू भगवंत सुद्धा हा, झुरो। तरसच। आवडा ताकत वो याडीर प्रेमेर माई छ। छ, छ। आवडी ताकत वो याडीरे हा, हा। मायाम छ। अरे वा। आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या कामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. हो, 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 हो। नभीची चांदणी तू, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमंदी उभं आयुष्य जगेन, देवापाशी मी ग आई, आई तुलाच ग मागेन, आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार. जीवनेन आकार देवाळ वो याडी छ। अन वो आकारेन किंमत देवाळ, वो याडीर ममतान किंमत देवाळ, याडीर प्रेमेन किंमत देवाळ आवलाद घडायेर जबाबदारी ये याडीर छ। वा रे वा। हा। हम देखेचा। हा महाराज। आखीती देखेचा, आवडा मोठमोठे अधिकारी वेगे लोक। कालेर एक न्यूज वाचो तो। बँकेरो मॅनेजर मनक्या छोरीन शाळा शिकायो, कॅनडार माई मेलो, दुसरे देश, विदेश। छोरान शाळा शिकाय, जर्मनीर माई मेलो। शेवटी वोन मरेर टाइम आवगो जना तांडेर जे ग्रामपंचायत ती गामेर, वो ग्रामपंचायतेवाळ आणि स्थानिक कोनेर पोलीस स्टेशनेवाळ, ओर छोरीन बी फोन किदे आणि ओर छोरान बी फोन किदे कि बा तमारो बाप मरगो, अंतिम संस्कार छ तो तम आओ। छोरी स्पष्ट शब्देर माई केनाकी कि तम एक तो हमेन परेशान मत करो कला फोन कर करन। तमाती वेतो वेतो अंतिम संस्कार तम करो, नहीं तो कला वो मृतदेह पकड़तानी फेंक दो, हमेन कई लेनो छेनी। अब आसो जर मोबदलो मळतो वे तो काई फायदो? ओर सारू याडियो, आवलाद आज जन्मेन लाव, ध्यान रखाडो। ओर पेक्षा नहीं हुई चाली, आवलाद आज चाय, नहीं तो नहीं हुई तो हरकत छेनी। आवलाद आजच चाय। का तो वो आवलादच ये पंतप्रधानेर जे स्टेजे पर सत्कार व्यो, वो स्टेजे पर या सत्कार करायेर ताकत आवलादेम छ। 25 खेडार माई याडी बापेन इज्जत मळान देर ताकत आवलादेम छ। नहीं तो 25 खेडार माई जे याडी बापेर स्वतःर कमाई हुई इज्जत छ, वोन बी धुड़ेम घालेर ताकत या आवलादेम छ। फक्त आपणो संस्कार, आपणो आचार विचार ठराव छ की आवलाद बणेवाळ छ कस। वा, वा। हा, करतानी केर छ की याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। हा, ताती मोटो कोई छेनी देवता। वा। तारे सारू झुर सारी जागेरो दाता। बोला। तारे माई देव बेटो छ, याडी माई देव वस, नजरेती देख। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। आवलाद सारी कायच, ओर सारू आवलाद घडो, आवलादे पहिलो संस्कार रच गर्भ संस्कार। हा। हा। पहिलो संस्कार गर्भ संस्कार। आवलाद जना गर्भेम छ, तमार बेटी वे, बोडी वे, वोन को बाई आचोच बोल। आचो बोल। शेजारीती आच र। का? रातीर पेट गिट दुखो तो शेजारीच पेले आवच। झोपडपट्टी परेर करा आव रे। वा। हा, उई बरोबर। बस। आवलाद जना गर्भेम छ, तमार बेटी वे, बोडी वे, वोन केरो बाई आचोच खो। आचो खाओ। काजू, बदाम, सफरचंद, चिक्कू, फळ, फ्रूट खराव। झिंगान बंदरी मत खराव। आवलाद गर्भेम छ जना तमार बेटी वे, बोडी वे, वोन केरो बाई आवलाद गर्भेम पोसारी छ, आचो देख। आचो देख। हा? तमार काळेर माई सेती मोटो माध्यम काई छ आज? TV, TV. TV. टीव्हीर माई काई निस्त वो सिरियलच छ काई? कोनी। आची वातच ओर माई। खूप आचे चॅनल छ। ओर माई म कूचू जे चॅनल देखेन लगाडती जावो ना। हा। ओर माई आस्था छ, सनातन छ, भक्ती छ, तेज छ, संस्कार छ, दिशा छ, दर्शन छ, साधना। बसो, बसो, देख लीजे तार साधना भक्ती रे द। मारो सांभळ आब। तार भक्ती भक्ती कोई कोनी देख रे मारा। पच? पेले नंबरेम झी टीव्ही चालरी छ। काई छ ओ माई? ओ माई कुमकुम भाग्य। ई केरो छ? ई अभिरो अन प्रज्ञारो। असं? और बादे माई, आब ओम कुंडली भाग्य आईच, घणो जोरे चाल री। दुसरे नंबरेम छ महाराज स्टार प्लस। तिसरे नंबरेम कलर्स, नागिन 50। हा, चौथे नंबरेम छ शेरशाह। हा। अन पाचवे नंबरेम और आवाज कमी होगो। हा। चौथे नंबरेम काई छ? तार साम ध्यान कोनी दे रे बाप। हा। चौथे नंबरेम काई छ? चौथे नंबरेम शेरशाह। ई काई छ? चॅनल तारक मेहता का उल्टा चश्मा, जेठालाल चंपकलाल गड़ा, अरे टप्पू के पापा। पूछ तू एनुन छे के याडी देखस ये। ओर नाम सोनी सब छ। ओम काई देखो तो मन की आवाज प्रतिज्ञा। हाँ, ये रिश्ता क्या कहलाता है? पवित्र रिश्ता। यहाँ मैं घर घर खेली। वहाँ मैं घर घर खेली। वहाँ मैं फर फर फरगी। दिया और बाती हम। कहाँ चले तुम? कहीं नहीं जाओगे तुम। अन ससुराल गेंदा फूल। ई देख करा। सदरे नी? किमेती सदरे अवलाद करा वजा रुची तू। जून डोकरी आता काम करन वोत छोरार जोडी बांध। वो कत? बांधनी कती बी ओडी। बांध ओडी, तिच्यावर उभे होता। ओवडी झोळी बांध डोकरी, अन आत काम कर, वोतेर छोरा जर झोळी मुडगो तो डोकरी आतेती गीत बोलन वोतेर छोरान सवार द। सवारी मारा। कुकरन सवारी बेऊ। डोकरी गीत र। कुणसो? डोकरी गीत बोली। नारे, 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 ना, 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 ना। सोगो? सोगो छोरा। हा। अतरा जल्दी? गीतच वस डोकरी। पूछलं ये बेटी लाटी। डबल एकोणा सवार। डबल। आपण काय झालं? वजार तू ध्यान दे रे। नारे, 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 ना, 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 ना। सोगो? अरे सोगो मारा शेजारीरो उठगो तो। ई गीत सामळन आडोच पडगो। नाना सगर। ये संस्कार। गर्भ संस्कार पाडो बाल बच्चा। करतानी जुने लोक आज भी मोटो भाई आंगे तेरा बारक्या भाई बीडी परवे तो बीडी फेक दच। अरे फेक दिने रे, धोती बाळना के लारे, लारे धोती। अतरा मर्यादो रे महाराज, मजा। अतरा मर्यादा। आब तो बाप पत्ती पत्तार के में बेटो रो, वरती छोरा बेटो रो, छोरा कच बापेन पप्पा। हा। ओ पप्पा। अरे गुलिया फेक दे रे पप्पा, मेरा हँडच होता। माणू आणू वटा वटा काही का आपतो ना, मन भारी रिसा। तो ई आजेरो काळ छ। घणो खतरनाक काळ छ। खतरनाक काळ छ भिया। थोडसेक दनेर जीवन छ। येर माई फक्त आपणो जीवन सुरक्षित बणायेरो प्रयत्न करा, संस्कारी बणायेरो प्रयत्न करा। हम बदले युग बदला, हम सुधरे युग सुधरा। तू फक्त आचो र, जगेम हिंडन लोकुन केर काम छेनी, तोन देखन जग बदलच ई गॅरंटी छ, फक्त तू बदल। वा रे वा। फक्त तू आचो र, दुनिया ऑटोमॅटिक आच बनच, तू चिंता मत कर। छनी? हा। करतानी केर छ की एक दन आए। एक दन आए, एक दन जाय, सारी छोड़न मारो भिया। जीवडा पकेरो वरदाय। वाह। जीवडा पकेरो वरदाय। ओ। एक दन आए, एक दन जाय, सारी छोड़न मारो भिया। वाह। जीवडा पकेरो वरदाय। जीवडा पकेरो वरदाय। ओ हो हो, ओ हो हो। ए भिया, बोल, बोल, बोल। हा, कैक लोकुर आत मंदिर बंदागे। चाला। हा, कैक लोकुर इतिहास घडागे। हा, जेरो जसो काम, वसो वोरो नाम, गाती री ई दुनिया। जीवडा पकेरो वरदाय, जीवडा पकेरो वरदाय। हा। एक दन आए, एक दन जाय, सारी छोड़न मारो भिया। वाह। जीवडा पकेरो वरदाय, जीवडा पकेरो वरदाय। हा। हा। हे चालू विषय प्रिया, ईश्वर राठोड, पुलिस कांस्टेबल नांदेड। हा, ये हमार युवराज राठोड साहेब, येनेर स्मृती प्रीत्यर्थ हमारो देवीदास भ्या। राठोड, रेवाळ सारखनी, येनेर तर्फे 51 रुपयारो सप्रेम भेट छ। धन्यवाद भिया। धोंडा कोंडा, धोंडा कोंडार म बादेम बोलू छु। रमेश पवार बोत येनेर सामुती 101 रुपया। गोपाल गणेश राठोड जरूर 51 रुपया। राजेंद्र मोहन राठोड जरूर 51 रुपया। निकेतन अनिल चव्हाण जरूर 51 रुपया। गणेश बलदेव जाधव इवळेश्वर, येनेर सामुती 51 रुपया। विक्रम इंदल राठोड जरूर 51 रुपया। विशाल विठ्ठल राठोड कणकी 21 रुपया। अंकुश राठोड मांडवी 51 रुपया। जगदीश प्रदीप जाधव जरूर 21 रुपया। अंकुश सतीश जाधव पुलिस जरूर 21 रुपया। कायची? अंकुश संतोष जाधव पोलीस जरूर, येनेर सामुती 21 रुपया। कुलभूषण अरविंद जाधव जरूर, येनेर सामुती 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। ताराचंद चव्हाण चिंचखेड, येनेर सामुती 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। जय जगदंबा जरूर तांडा, छगन नाईक, दत्तराम चव्हाण, येनेर सामुती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी एक दन आये, एक दन जाया, वा, वा। सारी छोडन मारो भिया। हा, हा। जीवडा पकेरू वड जाय। कैक लोकूर आत मंदिर बंदागे। वा, वा। कैक लोकूर इतिहास घडागे। हा। जेरो जसो काम, वा, वा। वसो वरो नाम, गाती री ई दुनिया। वा, वा, वा। जीवडा पकेरू वड जाय। केरी मंदिर बंदागे। बंदागे। केरी चौकेम पुतळा छ। पुतळा छ। ओनेर पुतळान थोडसे छेडखानी करन देखलो। देखो महाराज। वो काई कमान जामेले जाते। हा। ओनेर पुतळा सोबत थोडसे विटंबना करन देखलो, पूरो देश बंद करनाकच लोक। हा। आतरी कमाई करन गेच वो चलेगे। ओनेन जातानी 100-100, 200-200, 300-300 वर्ष वेगे, पण ओनेर पुतळा सोबत भी थोडसे धक्को लागो तो पूरो देश बंद करेर ताकत रकाडच। वा रे वा। ई कमाई ये जीवने मातानी लोक करगे। करमेलेच। हा। आपण काई कर रे? आपण? अरे, जे तांडेर मा एक प्रकारेरो जे वय मा सेवा भाया समाजेर दिशा बदलो, हा। वो वय कुणस र? जवानी। हा? जवानी, जवानी। वो वय मा आपणो जवान काई कर रो? आपणो जवान गपा गप 90 हाकल रो। जे वय मा नाईक साहेब समाजेर दिशा बदलो, हा। वो वय कुणस र? जवानी। वो वय मा आपणो जवान काई कर रो? आपणो जवान नागिन डान्स। वा। मोररी भेट किचडे। हाव। वायाप जाया तो नागिनच नाचे। हा। जे तांडेम जान नागिन नाचच, वो तांडेम अतरा विष छोडन आवच की तांडो 25 साल सदे मायनी। सदे मायच किमेती सापच वाना वानार छ। ओर मा पहले नंबरेरो। पहलेच नंबरेरो धामणा, दी गिलासे वाळो। धामणार वळख केन जाऊ तमेन। हा। वरात नाचच वतन धामणा हिंडू करत चारी वडीन। हा। ओन एकच काम रच, कोई नवीन आयो की, हा। लिदो कोनी। अरे जमोच कोनी मारो। आपणे सामू एवढी डिपार्टमेंट आ। दिख रे। उ धामणा दी गिलास पिवचन, बाकीरेन 8-8, 10-10 गिलास परान वतच सवारे आवच। वो धामणान पकडो। तमारा आता वियेन धामणा छ, धामणा रचच कती जो। ओनून पकडो ना, आत्माली चेंदो। आतवत मारे जीवन। फनी, फनी, होपकाडो। दुसरे नंबरेरो। दुसऱ्या नंबरेरो मारा सेंदाड्या, बारक्यासोच रजू डिंडू। एवढा कोण रच बारक्यासो काळी मुंडी रो। 8-10 गिलास पिलचन राम भरोसे काम रच वरो, वन नाचतो आहे आणि वन वरती लोटे की पर। आणि परती लोटे की वर आवजू। ओर काही आवडा लोड लेर कामची। ओर लोड लेरची। तिसऱ्या नंबरेरो। तिसऱ्या नंबरेरो छ फेफरूट। ई थोडा आगवच। ई आगवच। ई 10-12 गिलास पिलचन जागे परती चौथो गेर नाकच। हा। नाचेवाळ्यार गोळ काम भरावच, नाचे नी। हा। नाचेवाळ्यान निरा लातन बुक्कीच खपकावच। वो फक्त कच सळसळ कररो मार पुटो, अन आपण आताणी कुटो। कुट खाऊचू फेफरूट। ओर माई सेती आचो प्रकार छ परडेरो। एक नंबर। परड। 25-30 गिलास पिलचन थंडगार छेंडी देखन सुतरच परड। वन लेणूच रे नी, वाया लागो, वेतडू चलगो, नवलीरी कसेक छ, मार मित्र मंडळ कत छन कत निको, वन गरज छे महाराज। 7-8 दिनेर बाद सदेम आवचू परडन विचारच नी काका। हा। हमार वेतडू आयो तो जको चलो गो। अरे वांदर, ओन बालबच्चा वेगे घर बालबच्चा। तो आताच पडोच काई परड। हम बदले युग बदला। हम सुधरे युग सुधरा। हम सुधरे युग सुधरा। आपणे पर या सारी दुनिया अवलंबून छ, अतरा ध्यान रखाडा। हा। जगेती आपणेन काम छेई, पण आपणेती जगेन काम वेजायच चाये, असो काहीतरी करतानी आतेती तयार करतानी। एक दन आय, एक दन जाय, सारी छोडन मारो जिया। जीवडा पकेरो वड जाय, जीवडा पकेरो वड जाय। ओ, वा वा, बोल चाल शाबास। हा, कामी आयेनी रे, तारो राजवाडा। ए भिया, यार टूट जाय रे, तारो गोतवाडा। ए। हा, कर आचे काम, लोक लिय नाम, मरे बाद हार जाया। जीवडा पकेरो वड जाय, जीवडा पकेरो वड जाय। ओ, एक दन आय, एक दन जाय, सारी छोडन मारो भिया। जीवडा पकेरो वड जाय, जीवडा पकेरो वड जाय। करतानी केर भिया की जीवडा पकेरो वड जाय वाळो। हाँ, क्या तू लेके आया था, क्या तू लेके जाएगा? क्या तू लेके आया था, क्या तू लेके जाएगा? खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा। तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा। हाँ। क्लियर, तू इकी जुबास। अखिल कुंडलिक जाधव जरूर येनेर समुती 11 रुपया। कैलाश मेहरसिंग जाधव, ये हमार याडीरो मोटो छोरा, जरूर तांडा येनेर समुती 101 रुपया। ज्योत्सना कैलाश जाधव, ई मोट बोडी छ याडीर, येनेर समुती 101 रुपया। रोशनी रविभाऊ जाधव, ई बारकी बोडी छ याडीर, येनेर समुती 101 रुपया। संदीप कैलाश जाधव, ई मोटो पोतो, येनेर समुती 101 रुपया। केतन रविभाऊ जाधव, ई बारक्या पोतो छ, येनेर समुती 101 रुपया। माधुर्य चिकू पवार, ई नात पोती छ, बोब तांडा, येनेर समुती 51 रुपया। बळवंत परशुराम चव्हाण, जरूर तांडा 51 रुपया। प्रदीप हिरामन जाधव, जरूर तांडा, येनेर समुती सुद्धा 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी भिया रे, क्या तू लेके आया था? क्या तू लेके जाएगा? तूने जो कमाया है, हाँ, दूसरा ही खाएगा। खाएगा। खाली हाथ आया था, खाली हाथ जाएगा। खाली हाथ जाएगा। ठालो जाणू छ। हा, हा। ठालो जाणू छ भिया। हाव। कोई केरी छेनी, ई बाकी आता। ई नक्कीच महाराज। ई ठरो है प्रोग्राम छ। ओके। हाँ, सूरत से किरत बड़ी बिन पंखी उड़ जाए। वाह, वाह। सूरत तो जाती रहे, मगर किरत कभी न जाए। मनक्या सारी चल जाय, संपत्ती चल जाय, सारी चल जाय, पण मनक्यार कीर्ति मात्र लार उरच। उरच, ई पक्को छ भिया। हा। बाकी सारी दिखारो जको झूठो बाजार छ, बस, ई नक्की छ। हा। छनी? हा। हा।